ए भाई कखनी यार खिले तो यार ए नहीं यार ना बांध लो हमनी के। बहुत भूख लगल। भूख लगल हो कि ना लगल हो? अरे यार इतना जोर से भूख लगल का बताई। तब जखने से बैठा के रख ले हो हमनी के कि बैठ जल्दी राखी बांधो, ई सब सब सजा के रख ले, का पता कहाँ चल गए सब। 11:30 बज गए। 11:30 बोले। आ सुन गे बहनी कन्ने तू गेले जल्दी से इहा रखिया बंधाओ। बांध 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 ना के अगर बांध ना के अगे भाई बांध ना। अगे तू बहनी हाँ आ सुन ले ने आहा। आ जल्दी आके रखिया हमनी के बांध बांध बांध। आ जल्दी भूख लगल हो तू जल्दी आओ, आ जल्दी आके हमनी के रखिया बांध। एक के गोयल को अभी सब आही ना गए। अरे सब आही ना गए। आ सब भे अइलौ आ मिलके बांधतौ आ मिठाई जल्दी से हमनी के खिलाओ, आ जल्दी खिला के पैसा तू लेके जल्दी खाना हमनी के खिलाओ। ठीक सुन है। मैया जल्दी तू खिलाओ कौची तू ले में आज रक्षाबंधन हो। जे देवेला कुछो दे। ना देबौ कुछो ना देबौ बड़का तू कौची देमी जल्दी बताओ। चारों कैडबरी हऊ हाँ। सभे के बांटबऊ हाँ। हल्का फुल्का मिला जुला के भी खइबऊ हमनी सभे वाह वाह। मिलताऊ आहा। सब एंजॉय कर भाई वाह वाह। आ खुश रह के रक्षाबंधन मनाई भाई। बा कारे तू छटुआ का बोला ही तू काहे तू चुपचाप बैठल है भोरे से कुछ खैले है कि ना? अरे त हमरा भूख लगल है। त भूख लगल है त जल्दी से बुलाई एली के आ टिकवा लगल को रक्षाबंधन तू मनाओ। काहे रे नौड़िया तू काहे बैठल है तोरा पेट में चूहा कूदा हो कि ना रे? कि तू कुछ खैले है कि तू कुछ खैले है ना खैले है त रक्षाबंधन तू मनाओ। काहे रे चिंटू ए तू हट ना। काहे रे चिंटू बोला रे भाई वाह कखनी से भूखल बैठल है ऐजा बताओ। 10 बजे से बैठली हो अच्छे न मिलो कुछ मिठाई खा लेगी रे। इतना सारा खाली मिठाई हो एनी झूठ मूठ के ऐजा बैठ के का पता कौची करा हो। सब दिन भर लिपस्टिक लगल कहू और साड़ी इतना बढ़िया बढ़िया पहन लऊ। अब तू कौची ले में तो चश्मा ले बाऊ। हम ना देबऊ हम ना देबऊ। ले मोटका आ अरे साल से हाँ। ये छोड़ ले हलिया। अच्छे। अब री चश्मा लेके रहो मोटका। वाह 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 वाह। त मगधी बॉय के जितना भी दर्शक हथिन सबके बतावे ला चाह है कि रक्षाबंधन एगो ऐसा त्योहार हुआ है हमनी सबके कि हमनी दिन अपन बहन लगी पूरा एकदम बढ़िया से एकदम भोरे से भुखायल तो ना रही हो लेकिन बहन भुखायल रहा हो। और एहनी सब जितना हमार भाई हथुन सब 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 ए टू जेड एहनी सब हमार बड़ी बड़ी बढ़िया बढ़िया बहन हो प्यारी प्यारी बहन हो तो उन्हीं सबके बहन हथुन। तो आज के दिन कम से कम इतना तो नहीं वादा कर्म हूँ सबसे कि अपन अपन बहन के रक्षा सब स्वयं करिया। काहे कि बहन हो भाई ना तो कलाई सुनो ना हो भाई समझ ना हो। अभी इतना खा लिया हुआ भराए तो सब बाकी चला तो वीडियो शेयर करा अब अपन अपन मिठाई खा करके फोटो कमेंट में डाल दिया कि कितना चापला है तो ठीक ना। जय मगन एक बार सब जोर से बोलिए हैप्पी रक्षाबंधन।